आओ महतारी हो, आप मन ला कथा के निवेदन के हे सियाराम। जय सियाराम। ये बताओ दीदी हो, तुहरेच मन के कथा या तुहिच मन ला बताए वाला हन। हमर प्रधानमंत्री कहना है, नारी जागेगी देश आगे बढ़ेगी, कहे सियाराम। जय सियाराम। काबर नारी शक्ति सशक्तिकरण के अभियान चलत, कहे सियाराम। जय सियाराम। अब ये महतारी मन अब आगू रही ना, तभे तो हमर देश के कल्याण होही, कहे सियाराम। जय सियाराम। दाई हो, ये बताओ मैया हो, एक ठो प्रश्न पूछत हों, आप मन नाराज मत करिहौ। अभी तुमन तीजा उपास रहे दाई, के दिन ले रहे मैया हो? के दिन ले रहे दाई हो? एक दिन, दू दिन। किरगी वाला मन मत गोठियाओ, किसका हो? हैं? अरे कुछ तो बोलो महतारी हो, भगवान मुंह दे। अरे बोल सकते हो, एक दिन, दू दिन, तीन दिन। हैं? ले बता भला, कहे सियाराम। जय सियाराम। हमर गुरुदेव पाछू में बैठे ते बतात हे एक दिन, लेकिन तीजा उपास हा तीन दिन। महतारी मन एक दिन उपराहा नहीं रहा। काबर? काबर नहीं रहा दाई? काबर तीन दिन तीजा कथे का वो? कथे नहीं वो महतारी हो? त काबर नहीं रहा तीन दिन ले? ए सियाराम। जय सियाराम। अरे भाई, परमात्मा जब तीन दिन के तीजा बना है तो एक दिन कैसे? गिनती में है। एक दिन वो याद ल गिनना जरूरी है, तभे जानते जाए हो तीजा के बारे में। पहली का करे रहे हो बताओ, हमर मन में रहे नहीं। कमरछठ उपास रहे दाई हो, महुआ। दूसरा, जिन अपन घर के सुरक्षित करे, वहू हरे। तीसरा, आज अपन पति बर हे, वो तीन दिन के तीजा, कहे सियाराम। आज ये बात रसोइया अपन पति के कतका सेवा बजे, कतका आज अपन पति के, कहे सियाराम। जय सियाराम। आज उस सेवा के माध्यम से का रसोइया का देखत हे, आप मन ला दिखाए बर चाहत हन, कहे सियाराम। जय सियाराम। दाई हो, एक समय के बात रहा, अत्रि मुनि कहात लागे, जेकर चारों तरफ नाम चलत रहा। आज अत्रि मुनि रहा, जौन 18,000 वर्ष तक के तपस्या करिस, तो कोन ल बलाइस? परमात्मा अलख निरंजन ल, कहे सियाराम। जय सियाराम। जब परमात्मा अलख निरंजन ल बुलाइस, तो ये ब्रह्मा विष्णु महेश राधे जा कहा है, वरदान मांग, वरदान मांग, वरदान मांग। सियाराम। जय सियाराम। लेकिन दाई हो, हमन का कथन, भगवान आए नहीं। भगवान आही काबर नहीं? हमन ओला बलान नहीं। है नहीं भैया? नहीं बलान नहीं? बलाथन का? बलाथन का? देखत हस का? अगर सच हार्दिक दिल से बलाबे, परमात्मा लाना पड़ही। एक ठन उदाहरण दे देथों दाई हो, का है बताओ? हमन हा अगरबत्ती धर लेथन, भगवान के सामने में जाथन, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। पूजा में लगे हन अउ ध्यान हे, ए टूरी, वो साग ला खो दे। खो दे, खो दे। त भगवान आही हो। अरे तन मन दे के परमात्मा पर अर्पित कर दे, हे श्याम। ये ले आयो। तब वही समय परमात्मा अलख निरंजन रहा तो प्रकट होइस। कथे, ठीक है, जाओ, मैं आशीर्वाद देत हों। एवमस्तु, हे श्याम। ये ब्रह्मा विष्णु महेश तोला परेशान करना, ये ब्रह्मा विष्णु महेश तोला छोटे छोटे बालक के रूप में दर्शन दिही, कहे श्याम। जय श्याम। ये ले जाए हो, का कर रहा है? आज अत्रि मुनि और माता सोइया रहा थे सुंदर बजा के भगवान के भजन करे बर, कहे श्याम। जय श्याम। ये गाँव में अच्छा। और सबके संगे गंगा। ये दाई। और ये माँ बैठे नहा लो। नहा लो दीदी। और राम नाम के गंगा बोहाती। और मैंने ला उजिरा लो राम। उजिरा लो। राम नाम के गंगा बोहाती है, तन मन ला उजिरा। ये। घर में, अपन आश्रम में सुंदर आज प्रेम के भाषा में चलत हे सियाराम। जय सियाराम। माता अनसुईया कथे, स्वामी प्राणनाथ, सुनो ना, आज ना मोला कइसे तो एकदम घर में रहत रहत हो उदास लागत हे। चल ना वो परमात्मा के भजन कर लेबो, चल ना वो परमात्मा के कीर्तन करते। हे सियाराम। जय सियाराम। अतका बात ला सुनिस अत्रि मुनि कथे, अरे ओ, कइसे कहे अनसुईया? आज वो परमात्मा के भजन, वाह अनसुईया, अरे वो परमात्मा के भजन करे से जीव के मुक्ति मिलथे वो, वो परमात्मा के कीर्तन करे से ये जीव ला शांति प्रदान होथे। हे सियाराम। जय सियाराम। अनसुईया, जब अइसन बात कहेस ना, तो चल, वो परमात्मा के भजन कर लेबो, कहे सियाराम। जय सियाराम। दोनों के दोनों ये दिन दाई, अब भजन करे बर सिया हो राम, अउ सुंदर मजा के ये दिन दाई, अउ चलाना लागे सिया। ये ले दाई हो का कर है, आज दोनों परमात्मा के भजन में लीन होइस। ये रहा, तीनों देवता राज कथे, वो हो। ओहो। यहाँ तो बड़ा विचित्र हो गया। आज अत्रि मुनि अउ माता अनसुईया का बात की, एक काम किया जाए, नारद ला भेजा जाए। अइसे कहिके आज भगवान भोलेनाथ कथे, "हे नारद, प्रकट हो।" हे सियाराम। जय सियाराम। नारद आज आए हो भगवान के बात ला मान करके, आज का करा, सुंदर मजा करके आज प्रभु के सामने खड़ा होके सियाराम। जय सियाराम। दाई हो, का करा, जइसे प्रकट करे, प्रभु, मोला का आज्ञा, कहे सियाराम। जय सियाराम। कथे, एक काम कर, आज अत्रि मुनि अउ माता अनसुईया ला का बात की आवश्यकता हे, जा पता लगा का, कहे सियाराम। जय सियाराम। आज्ञा बात ला सुन के जो आज्ञा प्रभु, मैं अभी चले, कहे सियाराम। जय सियाराम। अउ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ये ले। नारायण, नारायण, नारायण। श्रीमन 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 नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। ये ले दाई हो भगवान के भजन करते करते बियाबान जंगल में पहुंचिस। नारद रहत ना, अचानक नजर पड़ के, गुरुदेव! मैया, उठो जागो, कहे सियाराम। जय सियाराम। अतका बात ला देखिस आज अत्रि मुनि अउ माता अनसुईया रहत सुंदर मजा के नेत्र खोल के देखिस तो सामने नारद खड़ा रहा। नारद कथे, गुरुदेव, मैया, ये नारद के प्रणाम स्वीकार करो, कहे सियाराम। जय सियाराम। खुश रहो बेटा, रहो, कहे सियाराम। जय सियाराम। अत्रि मुनि कथे, कहो नारद, कहाँ से आए हो, कहाँ जात हो गे? अड़बड़ दिन में दर्शन देव, सब बढ़िया बढ़िया, अइसे कहे सियाराम। जय सियाराम। आज नारद ह अत्रि मुनि के बात ला सुन के कथे, गुरुदेव, ये सब आपके आशीर्वाद हे गुरुदेव, सब बढ़िया बढ़िया गुरुदेव, सब आनंद कुशल हे, कहे सियाराम। जय सियाराम। ये ले दाई हो नारद जाते सुंदर आज मैया करा जात हे, कहे मैया, माँ, सुन तो माँ, आज न माँ, मोला बड़ जम के भूख लगे मैया, ते मोला खाना खिला देते माँ, मोर आत्मा कृतार्थ हो जाथे, कहे सियाराम। जय सियाराम। अतका बात ला बोलिस मैया कथे, बेटा नारद, तोला भूख लगे बेटा, चल, चल मोर आश्रम में चल बेटा, मैं तोर जरूर भोजन कराहूँ, कहे सियाराम। जय सियाराम। अतका बात ला किहिस मैया राधे सुंदर नारद के हाथ ला पकड़िस, ई डहर अपन स्वामी के पहुंचिस, स्वामी प्राणनाथ, सुनो ना, आज ना नारद हमर इहाँ भोजन पाही, चलो कहे सियाराम। जय सियाराम। सुंदर मजा का कर रहा है, मैया राधे नारद के हाथ ला धर के लगे, कहे सियाराम। जय सियाराम। ये डहर दाई हो का कर रहा है, अउ गा ले वो हरि भजन ला तरमा, अउ गा ले वो प्रभु भजन ला, ये ले। तोरे जीवन के नइये ठिकाना, तोरे जीवन के नइये ठिकाना, हरि में सुंदर ओला आसन दे बैठारिस, पानी ल पोरसिस, मैया रहा तो सुंदर अपन आश्रम, अपन कुटिया में गिस, अउ मार 56 प्रकार के भोजन बनाइस, कही सियाराम। जब 56 प्रकार के भोजन बनाइस मैया हो, तो वो समय में का करा मैया रहते, एक मन क्या करा, काबर मोर बेटा हे, बोले एक सुंदर, कही सियाराम। जय सियाराम। हे ना दाई हो, महतारी अउ बेटा के अगाध प्रेम होथे। अगर बेटा घर में नहीं रहा तो मन हा मोर बेटा नहीं आय। अइसे कहिके आज महतारी रहते, आज अपन बेटा ल देख के एक मन क्या कर रहा है, मस्त अपन हाथ से का एक लड्डू बना रहा है, कहे सियाराम। जय सियाराम। आज मैया रहते सुंदर खाना ल पोरसिस, अपन पति देव स्वामी ल आनंद दिस। ई डहर मैया रहते अपन मोर बेटा गजब दिन में आए, कि मस्त अपन हाथ से भोजन करा, कहे सियाराम। जय सियाराम। समय कर बेरा में कहो रामा, अब सुंदर दाई वो बेरा राम। ये दिया नारद नाग खाना खाते छे, खाना खाते छे, लड्डू देख के, अरे बाप रे। आहा, आहा। जय सियाराम। अइसने देखतेच भर दाई हो गौकी उठा डरिस। ओ हो। आहा। ओ, जय सियाराम। जय सियाराम। गप ले मुंह में डारिस दाई हो। मैया के अतिक बखान कइसे, वाह मैया। आज मोर तीन तीन झन महतारी माँ, लेकिन मोला अइसन के खाना नहीं खिलाए माँ। आहा, जय सियाराम। जय सियाराम। आज अइसने का करा है नारद हा, तेने मने मन में महतारी के बात जान कथे, वाह मैया, आज तोर जइसे महतारी, तोर जइसे ममतामयी, करुणामयी वाली महतारी देखे माँ। आज तो दुनिया में चर्चा चलत हे माँ। जय सियाराम। जय सियाराम। अइसे करके आज नारद आते मस्त खाना खाइस, हाथ ला धोइस, अउ हाथ ला धो करके कथे, मैया, गुरुदेव, मोला चलना हे, मोला विदा दे, प्रणाम, कहे सियाराम। जय सियाराम। ये ले दाई हो सुंदर आशीर्वाद मांगिस, ई डहर नारद हा अंतर ध्यान होगे। अत्रि मुनि कथे, ये सैया, अरे बहुत जजमानी करे बर जाना हे वो। कथे कि गिरगी वाला मन हा राम नाम के भजन रखे, जेला राम सत्ता कथे, ओकर यज्ञ पूरा करे बर महूं ल जाना हो, महूं ल बिदा दे, कहे सियाराम। जय सियाराम। ये ले दाई हो का करा है, माता अनसुईया रहते अपन पति चरणों में जाके कथे, कहे स्वामी सुनो ना, आप जल्दी आओ ना, काबर आपके बिना ये घर में सुन्ना लगथे। काबर तहीं मोर ब्रह्मा, तहीं मोर विष्णु, तहीं मोर करता स्वामी। आज एक ही धर्म, एक प्रतिमा, अउ काया वचन पति पादुका। दाई हो सुंदर आशीर्वाद पाइस। ये डहर अत्रि मुनि कथे, उठो अनसुईया, चिंता फिकर मत करो, मैं ठीक 4 बजे पहुंचत, कहे सियाराम। ये ले दाई हो सुंदर, आज अत्रि मुनि कथे, अलख निरंजन, बम बम भोले, बम बम भोले। ये डहर माता अनसुईया रहते सुंदर में जाके भगवान के भजन में लीन होगे, कहे सियाराम। ये डहर नारद कथे, वाह मैया, आज तोर जइसे महतारी देखे हंव। चलो, ये महतारी के गुणगान बात ला ब्रह्मलोक में पहुंचाना चाहिए, कहे सियाराम। जय सियाराम। आज नारद आते भजन करते चलते कहाँ? ब्रह्मलोक, कहे सियाराम। जय सियाराम। अब बिगड़े काम सवारे प्रभु जी। अब बिगड़े काम सवारे प्रभु जी। मोरे करम लिखइया राम। भव से मोला पार करा दे, तेरे बनैया राम। भव से मोला पार करा दे, बिगड़े बनैया। चल, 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 चल। बिगड़े काम सवारे प्रभु जी। बिगड़े काम सवारे प्रभु जी। मोरे करम लिखइया राम। भव से मोला पार करा दे, बिगड़े बनैया राम। भव से मोला पार करा दे, बिगड़े बनैया राम। भजन करते करते कहाँ आज ब्रह्मलोक में पहुंचिस। जैसे ही ब्रह्मलोक में पहुंचिस, परमात्मा देखिस, कहे, प्रभु, मैया प्रणाम स्वीकार करो, कहे सिया राम। जय सिया राम। आ सुंदर आशीर्वाद दीस। नारद रहत तउन ला भगवान ब्रह्मदेव पूछत हे, कहो नारद, कहाँ से आत हो, कहाँ जात हो गे? अरे बड़ दिन में दर्शन दे, कहे सिया राम। जय सिया राम। नारद कथे, प्रभु, ये चारों तरफ ला भ्रमण करत आत हों प्रभु, तो यहाँ तक मैं मृत्यु लोक में पहुंचा परमात्मा, तो मृत्यु लोक में ना एक बड़ा विचित्र बात देखे मिले प्रभु, ना कोई मंदिर में, ना कोई गली में, ना कोई चौराहा में आपके नाम लेने वाला नहीं, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुनिस परमात्मा, कथे, कइसे बात बोलथस नारद? अरे कोन मोर भक्त, का अइसे होगे, का अइसे बात होगे? ते आज मोर भक्त मोर नाम लेत नहीं, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुनिस ना, कथे, नारायण, नारायण। कहे प्रभु, ये सत्य बात है परमात्मा, मैं अपन आंख से देखे प्रभु, कान से सुने, कहे सिया राम। जय सिया राम। परमात्मा सारी बात ला सुन लिस, साथ रखते, ओहो। परमात्मा चिंतन में लग गे। आज डहर नारद ह मैया ल पुकार, कहे, मैया, सुन तो माँ, आज ना ये चारों तरफ ला भ्रमण करत रहे माँ, तो ये बड़ा अच्छा बात है माँ। माता अनसुईया कहात हे माँ, जेकर दुनिया दुनिया में नाम चलत हे माँ। आज वो महतारी हा मोला अइसे खाना खिलाइस माँ, अइसे खाना, वो लड्डू, ओम कहे सिया राम। जय सिया राम। महतारी सावित्री सुन के तो, ओहो, मैं कोई अच्छा बात ला गोठियाही कथों, त या खाना पीना के बात। कस बेटा नारायण, आय, बने बात को कर नहीं है। कस दीदी हो, ये बताओ, तुमन अभी 3 दिन तीजा उपास रहे, कतरा वतरा बनाए हो नहीं हो? बनाए हो नहीं दीदी हो? अब बनाए हो ना, ते ये मोर बेटा नारद ल खवा दे दो, कहे सिया राम। जय सिया राम। ये बेटा नारद अइसे नहीं खाएगा। अच्छा बात हे, सुना बेटा, कहे सिया राम। जय सिया राम। ना कहे, नारायण, नारायण, नारायण। मैया, ये अच्छा बात नहीं ना, तो एक काम कर माँ, मोला तें जबान दे दे मैया, जेन बात ला बताहूँ, वो बात पिताजी करा झन जा, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला बोलिस माता सावित्री कथे, बेटा नारद, ठीक हे मोर लाल, अगर मोर ऊपर तोला विश्वास नहीं हे, तो साक्षात तोर पिताजी बइठे, ओकर कसम खात हों बेटा। बोल, का बात हे, कहे सिया राम। ना कहे, नारायण, नारायण, मैया। सुन तो माँ, आज माता अनसुईया कहात लागे माँ। ओकर जइसे महान नारी, ओकर जइसे पवित्र नारी, ओकर जइसे सती नारी ये संसार में कोई नहीं माँ। आज वो तीन तीन जन माता ही समझत रहे माँ, लेकिन वो सामने रहे, तो सिया राम। जय सिया राम। अतका बात सुनिस माता सावित्री आते सारी बात ला छोड़ देता हो। सती वाला का बात ला गबले पड़ गई। कहे, स्वामी! प्राणनाथ, ये कइसे बात ला बोलथे, नारद ला समझाओ ना। काबर ये संसार में मोर से बड़ी सती कोई नहीं। सिया राम। जय सिया राम। परमात्मा कथे वो, ये जो बोलत हे बिल्कुल सत्य बात बोलत हे, होने वाला बात बोलत हे, मोर कहना मान जाओ। काबर ये जिद करना अच्छी बात नहीं हे, ये जिद हा जी काल बन जथे वो, मान जाते हे सिया राम। अतका बात लगती, लेकिन माता सावित्री कथे, नहीं, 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 स्वामी प्राणनाथ, मैं सब बात सुन सकता हूँ स्वामी, लेकिन ये सती वाला बात नहीं सुन सकता। काबर ये संसार में मोर से बड़ी सती कोई नहीं। सिया राम। जय सिया राम। परमात्मा कथे वो, आज दुनिया में जतका भी अहंकार घमंड करिस, तेकर कोई सबके सर्वनाश हो गे। मैं तो साफ साफ उदाहरण बता देथों। एक रावण कहात लागे, जे अपन वंशज ला भी नहीं बचा सकिस, केवल मैं, मेरे सिवाय इस संसार में कोई नहीं। हवा मेरे द्वारा चलता है, पानी मेरे द्वारा, केवल मैं। सावित्री, बात ला याद कर, आज वही रावण के, हैं? 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती, अउ जेकर ये दिया ना, मान जाओ सावित्री, कहे सिया राम। जय सिया राम। ये बात नारद कहते वो, आज माता पिता मन में झगड़ा हो, ये बहाना लेकर आ रहे हो। आज माता पिता मन के झगड़ा माते हे, कहे प्रभु, मोला चलना हे परमात्मा, मोला विदा देव, प्रणाम स्वीकार करो, कहे सियाराम। जय सियाराम। ये दाई हो, सुंदर आशीर्वाद दीस, आज दूसरा नंबर लगा दीस। कोन? श्री हरि परमात्मा। कोन? शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश्वरं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगवर्णं शुभांगम्। आज का कहा? नारद अउ श्री हरि गोविंदा बोल रे मनोवा, श्री हरि गोविंद। राधा रानी गोविंदा बोलो, राधा रानी गोविंदा बोलो, गोविंदा गोपाल बोलो, सिया राम। श्री हरि, श्री हरि, श्री हरि गोविंदा बोल रे मनोवा, श्री हरि गोविंद। श्री हरि गोविंदा बोल रे मनोवा, श्री हरि गोविंदा बोल। श्री हरि गोविंदा बोल रे मनोवा, श्री हरि गोविंदा बोल। ये ले दाई हो, आज नारद आके कहा, विष्णु लोक पहुंचिस, परमात्मा ल देखिस, सुंदर प्रणाम करिस, मैया कथे प्रणाम कहे सियाराम। जय सियाराम। सुंदर आशीर्वाद दे, जतका बात ला भगवान ब्रह्मदेव बता रहा है, वही बात ला परमात्मा करके कहे सियाराम। परमात्मा महाराज आए हो, सारी बात के उत्तर दिस। ये डहार जतका बात ला मैया ल बता रहा है, वही बात ला माता लक्ष्मी करके कहे सियाराम। जय सियाराम। मैया रहा के सारी बात ला सुन लीस दाई हो, लेकिन वो सती वाला बात ला नहीं पहचान सकिस। आज वो सती वाला बात ला सुनिस, माता लक्ष्मी आ गई। स्वामी! परमात्मा, ये ले सती, हाँ, ये सती वाला बात पर बता दिया होते। ये संसार में कौन सा बनी सती? जय सियाराम। परमात्मा कथे हो, अरे ये जो नारद बोलत, बिल्कुल सत्य बात बोलत हे लक्ष्मी। नारद कभी झूठ बोलता नहीं है। मेरा कहना मान लक्ष्मी, हमेशा सत्य के रास्ते में चलाता है नारद, हमेशा सत्य के रास्ते में चलाता है नारद। किसी दीन दुखियों को रुलाता नहीं नारद, रुलाता नहीं नारद। मान लक्ष्मी, कहे सियाराम। जय सियाराम। आज अतका बात बोलिस, लक्ष्मी की बात, माता प्रभु की बात न सुनिस। ना कहते वो, क्या बात है। आज माता पिता मन में झगड़ा होत हे। कहे प्रभु, मोला आज्ञा दे परमात्मा, मोर प्रणाम स्वीकार करो, कहे सियाराम। जय सियाराम। ये ले दाई हो, सुंदर आशीर्वाद दिस। इधर का कर रहा है? एक झन अउ बाँचे दाई हो। कोन? कोन बाँचे भैया हो? भगवान भोलेनाथ अवघड़ दानी संहार करता, जे घट घट के वासी है, सबके हृदय वास करने वाला परमात्मा। ए सियाराम। जय सियाराम। ये ना दाई हो का? श्री शिवाय नमस्तुभ्यं, शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। बोल शंकर भगवान की जय हो। भोले बाबा अवघड़ दानी नंदे करे सवारी। अंग भभूति रमाए राम, जटा मा गंगा बहाए राम। अंग भभूति रमाए राम, जटा मा गंगा बहाए। ये पहुंचिस, परमात्मा देखिस, सुंदर प्रणाम करिस। ए सिया राम। जय सिया राम। नारद आय, सुंदर आशीर्वाद पैदा हो। जेन बात ला आज परमात्मा कर रखे रहा है, वही बात ला भगवान भोलेनाथ के करिस। ए सिया राम। जय सिया राम। आज ई डहार कोन? नारद ह मैया पुकार के, मैया, सुन तो माँ, आज न माँ, आज ओ माता सुइया डहार लागे माँ। जेकर दुनिया दुनिया नाम चलत हे माँ, लेकिन माँ, जेन बात ला बतात हंव ना माँ, ओला पिताजी ल झन कबे मैया, तोर से बार बार विनती हे माँ। ए सिया राम। जय सिया राम। दाई हो, यहाँ तक के नारद मैया ल कसम खवा दिस। मैया रहा 4 दिन तक कसम खा दिस दाई हो। का पूछे? मैया रहा तो के बात ला सुन के नारद ह कथे, माँ, आज दुनिया दुनिया में ओकर नाम चलत हे माँ। माता सुइया डहार लागे, ओकर जैसे सती नारी, ओकर जैसे महान नारी, ये संसार में कोई नहीं माँ। आज वो तीन तीन जन माता समझत रहे माँ, लेकिन ओकर सामने भाई, तू जय सिया राम। जय सिया राम। माता पार्वती रहत कथे, सारी बात ला सुन लिस, लेकिन सती वाला बात ला बर्दाश्त नहीं कर सकता है। आज का कर रहा? माता पार्वती कथे, ये भोला, एक समझा दे भोला, का बात बोले थे नारद, मोर समझ में नहीं आत भोला, काबर ये संसार में मोर समझ में सती। जय सिया राम। देखा तो दाई हो, कालों के काल महाकाल, जेन ह सबके परम पिता परमेश्वर हे। अब एक ठन नहीं दाई हो, दू दू ठन धरे, हम तो देखथन नहीं, हमर जी कांपथे कहे सिया राम। कैसे धरथे, का करथे, वो देख, वो तो वही चला कहे सिया राम। ना कर, वो कांपथे कहे सिया राम। ये दे, का कर रहा है, वो रहा। भगवान माता पार्वती पीड़ा पर समझे। माता पार्वती रहा तब जिद कर दिस, कथे, नहीं, मैं सब बात बात तो स्वामी, लेकिन ये सती वाला बात नहीं बात समझो। काबर ये संसार में मोर से बढ़ के सती कोई नहीं। जय सिया राम। अतका बात ल किहिस, लेकिन हो, आज नारी मन अपन बात में अड़ रही हे। आज भगवान अड़बड़ समझाइस। नारद कथे, वाह, का बात हे। कहे प्रभु, मोला चलना हे, मोला विदा दे। प्रणाम कहे सिया राम। जय सिया राम। खुश रहो बेटा, आनंद रहो कहे सिया राम। जय सिया राम। ये डहार का कर रहा है? माता पार्वती रहत हूँ, ये डहार माता लक्ष्मी रहत हूँ, ये डहार सावित्री रहत हूँ कहे सिया राम। जय। कहते जाओ, इसी वक्त जाओ, जब तक तुम्हें परेशानी नहीं होना, तब तक घर में वापस। जय सिया राम। जय सिया राम। देखा तो दाई हो, कतिक बड़े बात ला बोल देते हैं। तुमन मत कहो दाई हो, तुम्हर मन से बार बार विनती हे। काबर? नारी मन अगर कोई अपन अड़ में रहि गे, ये ना, राज हट, बाल हट अउ तिरिया हट। जय सिया राम। जय सिया राम। अतका बात ला बोलिस, लेकिन वो समय का कर रहा है? हे सिया राम। जय सिया राम। आज वो समय में आज तीनों रानी कथे, जाओ, इसी वक्त जाओ, और जब तक तुम्हें परेशानी नहीं होना, तब तक घर में वापस। देखा तो जाओ, कतिक छोलथे। हाँ? मैया मन के तको पारी आथे। आथे नहीं दाई हो? आय? नहीं आय का? आथे, सुरता करो। हाँ? देवारी तिहार ला आन दे लक्ष्मी पूजा के दिन ला। हाँ? तन का कहाथे? ये गुड्डू पापा! कहाँ जात हस जी? अरे नांदगांव जात हों। एक काम करबे, ते छाटी, हमर करधन ल धर के लाबे। अउ नहीं लाबे ना, घर में वापस मत जा। नहीं जाए हो। अइसने मत कहू दाई हो, काबर घर में कुमति हो सकथे मैया हो। आप मन से विनती कहे सिया राम। ये ले दाई हो, कहे ना एकरे सेती, नारी से देवता जब दबाइस ना, तो साफ साफ हो गे दाई हो। तीनों देवता कथे, ठीक हे रे भाई, हम वो माता अनसुईया के परीक्षा लेबर जाथन कहे सिया राम। राम सिया राम हो रामा, अउ राम सिया राम हो राम, अउ राम सिया राम हो रामा, राम सिया राम हो राम। सिया राम हो रामा, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो रामा, राम सिया राम हो राम। सावन हो रामा, ये ना सिया हो राम, कैसे वो दाई, राम राम हो राम। राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो राम। ये ले दाई हो, तीनों देवता रहत हे अपन अपन लोक से कहाँ? आज माता अनसुईया के परीक्षा ले बर चलन लगे कहे सिया राम। ये तरफ दाई हो, माता अनसुईया रहय तउन ह आज अपन पति के याद में अपन पति ला पुकारत हे। काबर? जहाँ घर में मैया हो ध्यान डाल दूँ ना, अरे वो तो आवत हे, जावत हे। काबर? एक बात सत्य है कहे सिया राम। दाई हो, अगर बेटा घर में नहीं रहा, मैया चिंता रथे। पति घर में नहीं रहा, तो मैया चिंता रथे कहे सिया राम। आज माता अनसुईया रहा तो कथे, आज आए, आही, आही। काले आए, आही, आही। संझा आए, जरूर आही। अउ बिहनिया आए, आही, आही। अब फुटहा करम ला मोर जगाए, मोर स्वामी जरूर आए हो राम, मोर स्वामी जरूर आए हो राम। आज आही, काली आही, हाँ भैया। संझा आही, अच्छा। बिहनिया आही, अरे। फुटहा करम ला मोर जगाही, मोर सजना जरूर आही, मोर सजना जरूर आही। आज आही, काले आही, संझा आही, बिहनिया आही। फुटहा करम ला मोर जगाए, मोर स्वामी जरूर आए हो राम, मोर स्वामी जरूर आए हो राम। ये हो, आही, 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 मोर स्वामी जरूर आही, मोर स्वामी जरूर आही, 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 काली आही, काली आही, काली आही। ये दाई हो का कर रहा है? माता अनसुईया रहत अपन पति देव अपन स्वामी याद करत बैठे रहा है। तो वो यहाँ का कर रहा है? तीनों देवता रहत दाई हो। आज विचार लगा लिस, अब विचार लगा कहाँ? माता अनसुईया के आज परीक्षा ले बर तीनों देवता रहत हन। साधु के वेश धारण करके दाई हो, आज माता अनसुईया के परीक्षा ले बर पहुंचत हे के सिया राम। अउ साधु मन गंगा मा नहा लो रामा। अउ ऋषि मन गंगा मा नहा। साधु मन गंगा मा नहा लो रामा। ऋषि मन गंगा मा नहा लो रामा। साधु मन गंगा मा नहा लो राम। ऋषि मन गंगा मा नहा लो राम। साधु मन गंगा मा नहा लो राम। ऋषि मन गंगा मा नहा लो राम। बरा के फूल ला चढ़ाबो। बरा के फूल ला चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो। साधु मन गंगा मा नहा लो राम। ऋषि मन गंगा मा नहा लो राम। साधु मन गंगा मा नहा लो राम। ऋषि मन गंगा मा नहा लो राम। ये दाई हो तीनों देवता रहत, अगर हम संसार में जाबो तो हमला वापस नहीं आन दे। ये कही करके आज तीनों संत महात्मा के रूप धारण करके माता अनसुईया के अंगना में ये दिन रामा। अउ धीरे वो धीरे दाई आ, ये रामा। साधु मन गंगा मा नहा लो राम। आगे बढ़ाइस, जइसे कहत, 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 आज तीनों संत महात्मा रहथे, माता अनुसुईया के अंगना म पहुंचिस। माता अनुसुईया के अंगना म पहुंच के तीनों संत महात्मा कथे, भिक्षाम देहि माँ, भिक्षाम देहि। कहि सिया राम। जय सिया राम। मैया के काने में आवाज ये दिन रामा, अउ कइसे वो दाई मोर ये रामा। आज का करा हे, मैया के कान में आवाज चल के परमात्मा जरूर कोई न कोई पुकार तइसे लागथे। चलो जाके देखो कहि सिया राम। जय सिया राम। आज मैया राहय दाई हो, आज अपन आसन ला छोड़ के आज अपन अंगना में जाके देखी तो तीन संत महात्मा खड़े रह गए सिया राम। तीनों संत महात्मा का भिक्षाम देहि माँ, भिक्षाम देहि कहि सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुनिस मैया कथे, संत महात्मा हो, प्रणाम स्वीकार करो कहि सिया राम। जय सिया राम। सुंदर आशीर्वाद पाइस। इधर महतारी डहर भिक्षा के बात ला सुनिस, कथे, आओ संत महात्मा हो, आओ मोर अंगना में आपके चरण पड़े से मोर कुटिया के शुद्धिकरण हो जाई। आओ कहि सिया राम। आज मैया राहय दाई हो, अतका ला दे करके आज हो तीनों संत महात्मा ला दान करे बर सुंदर मजा करके अपन कुटिया में चलन लगे कहि सिया राम। अब वही गा समय कर बेरा में कहो रामा। अब मैया वो दाने मोर का कर रहा है, मैया राज मस्त सुपा में अन्न के दान लीस अउ लेकर के तीनों संत महात्मा कहाथे, संत महात्मा हो, ले लो दान, ले लो दान, ले लो दान। जय सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुनिस तीनों संत महात्मा कहाथे, वो दान ला देखिस दाई हो। कथे मैया, हम अइसन दान नइ लेन माँ, अइसन दान नइ लेन कहि सिया राम। जय सिया राम। मैया कथे कइसे बात बोलथो संत महात्मा हो? आज अतका दिन के मैं हा, मोर उम्र हो गे, लेकिन मोर घर में साधु, संत, जोगी, बैरागी, यहाँ तक के भूखे लांघन, ऐ संत महात्मा हो, लेकिन अभी तक के खाली हाथ वापस नइ गे कहि सिया राम। जय सिया राम। मोर कहना मानो संत महात्मा हो, ले लो दान, ले लो दान, ले लो दान, कहि सिया राम। जय सिया राम। तीनों संत महात्मा रात का कर रहा है। आज मैया के जबान ला सुनिस कथे, माँ, ते हमला दान देना चाहथस ना माँ? तो ठीक हे माँ, ते हमला जबान दे दे मैया, हम तोर हाथ से दान लेबो, दान लेबो, दान लेबो। जय सिया राम। जय सिया राम। आज का बात ला मैया सुनिस कथे, भगवान, वाह परमात्मा, आज मोर अंगना में तीन संत महात्मा आए हे, आज तीनों संत महात्मा मोर जबान मांगथे, मैं कइसे जबान देंव? हे स्वामी प्राणनाथ, तहीं मोर रक्षा करइया, तहीं मोर तन के रखवाला, तहीं मोर तन के बनाने वाला कहि सिया राम। जय सिया राम। दाई हो, आज माता सुइया रहत अपन पति के साक्षी मान लिस अउ साक्षी मान करके तीनों संत महात्मा जबान देथे। कथे संत महात्मा हो, मैं तुम्हला दान दूं, दान दूं, दान दूं। सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुनिस तीनों संत महात्मा कथे, मैया, ए हमला जबान दे दे माँ, हमला तोर से कुछ नहीं चाहिए मैया, केवल एक छोटे से दान मांगत हन माँ। माँ, सुन माँ, आज ये भरी सभा में हमला तेहा बिना वस्त्र के होकर के माँ, हमला ते गोरस पिया दे, गोरस पिया दे, गोरस पिया दे। वाह भगवान वाह। आज बड़ा देखा जाए ना, भगवान वाह। आज मैं क्या कर दूंगा प्रभु? तुम्हें अधिक नहीं, ऐसा मत करो प्रभु। आज तो बोलो क्या करते भगवान, परमात्मा। आज भैया आप विश्वास बन गए प्रभु, लेकिन ऐसा मत करो प्रभु के चारा। जय सिया राम। दाई हो, ये बात में कोन तीनों संत महात्मा देखत रहा है। कहे, मैया, माँ, आपके दुनिया दुनिया में नाम चलथे, तोला सतत बारे में जानथे, तोला विघ्न शांति। तोला जगह जगह तोर जय जयकार होथे। जा, ये सारी मिथ्या हो जाही अउ ये तीनों संत महात्मा तोर घर से भूखे चले जाही, भूखे चले जाही, भूखे चले जाही। आजा प्रभु, आजा। मोर नैया करे मजोदा, प्रभु जी मोला पार लगा दे राम। मोर नैया करे मजोदा, प्रभु जी मोला पार लगा दे। आज वही समय में क्या कर रहा है? अरे बाबा, मोर छोटे भैया। नहीं, मोर क्या करने वाला बाबा? आज मोर राजा गंधर्व। ओम नमः शिवाय। ये विदाई हो। आज का कर रहा है? सुंदर मजा करके महतारी रह जाए हो, अतका दिन के दुख तकलीफ पा रहा है। लइका मन रोज देखे के, अरे रे रे रे। ए दाई, नहीं रो राजा, नहीं रो बेटा, ओ रे रे रे, ओहो, कहाँ गए सिया राम। जय सिया राम। मैया रहा तीन तीन झन लइका देखी दाई हो, एक तो जिंदगी भर वंश के मुंह देखी दाई हो। आज परमात्मा के मर्जी, एक नहीं, तीन तीन झन कहे सिया राम। जय सिया राम। का करा, तबियत नहीं से दाई हो। कैसे भैया हो? अरे नारी नारी मत कहो, नारी नर की खाल। नारी से नर होत है दुरु पहलाद। देखो दाई हो, आज सिद्ध करके बता दी, ऐसने कहूं मन कर लो दाई हो, चाहे पति शराबी रहा है, लंगड़ा रहा है, लुच्चा रहा है, जो भी रहा है, पति हा पति। अउ जेकर पति नहीं होगा संसार में, गति नहीं है महतारी हो। एकरे सेती आप मन जगाए बर आहूं, हे सिया राम। जय सिया राम। तभे तो दाई हो कृष्ण का, एकरे सेती मैया के बखान होइस। अरे एक नारी हे, अरे एक नारी हे सती अनसुईया, अब ब्रह्मा विष्णु ला बेटा बना, अउ साथ धार के गोरखिया के, साथ धार के गोरखिया के, ब्रह्मा विष्णु ला बेटा बना, बना बताओ मैं नारी महिमा, रामा हो रामा हो रामा हो रामा। एक नारी एक नारी रत्नावली, तुलसीदास ला ज्ञान बताए, ज्ञान मार्ग मोहन के, सबे भजन बाबा लगाए, गाना बताओ मैं नारी महिमा, जता करो नहीं पार पार, गाना बताओ मैं नारी महिमा, रामा हो रामा हो रामा हो रामा। एक नारी, एक नारी सती सावित्री, पति ला संग माया पुरना, काला बताओ मैं नारी महिमा, करो नहीं पार पार, काला बताओ मैं नारी महिमा, करो नहीं पार पार, काला बताओ मैं नारी महिमा, करो नहीं पार पार, काला बताओ मैं नारी महिमा। ये विदाई हो, का कर रहा है? लइका मन राहत के केहू, केहू, केहू के इतना, ओ, का पूछे के सिया राम। जय सिया राम। आज वही समय की बात है, लइका मन बात है कि नहीं, नहीं रो राजा, अरे नहीं रो बेटा, नहीं। झन रो ना लाला मोरे। अउ झारो गा लाला गा। मैया रामा। के चंदा आधी रात आवे बेटा गा। मैया रामा। कइसे सुनावंव तोला लोरी ये दिल कहे गा। मैया रामा। ये दे मैया रात रंग रंग के सुना के लइका ला, चुप बेटा, ये बहिनी, ये किरण, आ बहिनी, ये आ तो हो, ये कर मोर लइका ल खिला दे बहिनी, गौ, अब्बड़ होत हो, गौ के केसराम। जय जय। का पूछे मैया रात ये के मन क्या कर रहा है? ए, दीदी का दीदी का हो, दीदी का, दीदी का, दीदी का। सब पीला। ये विदाई हो लइका मन ला हलइसे, झुलइसे, मस्त का पूछे। वो ना किरा ना मार चुप चुप। नहीं बेटा, अइसे वो मस्त झुला के रखे। ई डहा दाई हो, दाई हो, समय अभाव कारण कथा में जल्दी लगत नहीं, सिया राम। जय सिया राम। आज का करा दाई हो, के ना मैया, जेकर पति नहीं, ओकर संसार में कोई गति नहीं है। वो डहा ले पार्वती रात कौन दौड़त दौड़त आथे, ये दीदी, आज सुन तो पाई, हमर ये भोलेनाथ के क्या पहले, हमर ये दिया, वो का हमर ये ब्रह्मदेव के बेटा, अइसे एक दूसरा पूछत हे, का बताओं दीदी, का दुख ल गोठियाओं दीदी, मैं कहीं बात नो दीदी, हमर यहाँ वो नारद आ रही बहिनी, नारद ये करबो, कहीं बात लिखिस हे, वो सत्य सूर्य बात किस मुझ बात कहीं पारे बहिनी। आज हमर यहाँ ब्रह्मदेव हा, वो का हमर यहाँ भोलेनाथ अच्छे बैठो होगे दीदी। घर ले निकले बहिनी, अभी तक के मोकर शकल नहीं देखे बहिनी। अगर ते देखे ते बता दे बहिनी। आई का धोखा लाग गया, दे दे। ओहो, कृष्णा। जय सिया राम। हाँ, रोए बर दीदी मन कोई कम नहीं रहा। एक एक कन शुरू करी। सात पुरखा पानी डोला सके सिया राम। जय सिया राम। अइसने कहाथे, वो डहा ले लक्ष्मी पहुंच, आई, दीदी, कहाँ जात हो दीदी? मैं एक ठन बात पूछूं कि कहाँ जात हो दीदी? हमर यहाँ सीरियल नहीं देखे हो का? आई मैं का दुख लागो गया दीदी, मैं का बताऊं दीदी, वो का हमर यहाँ ब्रह्मदेव हा, हमर यहाँ वो भोलेनाथ 6 महीना होगे बहिनी, तोला पूछबो के कमल आगो के सिया राम। जय सिया राम। अतका सुनिस कथे, लक्ष्मी कथे, वो बाप बाप के रुके, आई मैं का दुख लागो गया दीदी, मैं कइसे बताऊं बहिनी, वो एक बात के भाई बउआ के सिया राम। जय सिया राम। ये विदाई हो अइसने की मार उत्तर धुए सब कर जावत हे। ना कइसे खोजों अउ रो रो के मैं कोन ला बतावंव, अउ कोन ला मैं दुख ला सुनावंव, अउ का खोजंव। भगवान, इहाँ से रोते रोते आज बियाबान जंगल ऊपर में वो डाले जाए कथे, चलो मैं भैया बड़ा भेज रे पहुंच श्रीमती। चलो जाओ, हे सियाराम। जय सियाराम। नारद आए, जेन बात बोला, मैया मन ल कई कई कृपा से वो पता लगा पहुंचे, हे सियाराम। जय सियाराम। सुखदाई, अमर हलधरी के भाई गा बता। नारद पहुंची ठौका देखे कथे, मैया हो, उठो, उठो, जागो, हे सियाराम। जय सियाराम। प्रणाम माँ, हे सियाराम। जय सियाराम। आज वो का सुख बेटा, खुशी रह बोल रहा, ऐसे हे सियाराम। जय सियाराम। आज मैया माँ रोते रोते सारी बात नारद बताई। नारद कथे, मैया, माँ, मैं तेरे कृष्ण जी हो से बार बार विनती करे माँ, बार बार वो प्रणाम करे माँ। एक काम करो माँ, मोर कहना मानो माँ, जाओ, जाओ वो माता रसोइया घर। आज वो माता रसोइया अपन पति के सेवा बजाइस। आशीर्वाद पाकर के अंतर ध्यान हो गए। हे सियाराम। जय सियाराम। आज तीनों मैया मन जैसे नारद आगे रहे वही प्रकार के कहाँ माता रसोइया घर में पहुंची। विश्राम नहीं माँ, विश्राम नहीं। हे सियाराम। जय सियाराम। मैया रात आए वो समय लेकर गए, चुप बेटा, नहीं हो जा, नहीं बेटा, अरे रे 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 रे, चुप बेटा। हे सियाराम। जय सियाराम। बेटा, सुन तो गा, कोई आय तइसे लागथे, मैं के पता लगा देता। ले चुप बेटा, ऐसे कि लइका सुला दिस, आग देखथे दाई हो, महतारी रहे अंगना में आग देखिस, कथे, ओहो। ए, उठो बेटी हो, उठो। कैसे आना हो? का बात? बताओ, कहे सियाराम। जय सियाराम। तीनों माता कथे, मैया, हमर स्वामी प्राणनाथ तोर घर में आए माँ। दे दे माँ, तोर से 10 विनती, कहे सियाराम। जय सियाराम। कथे, कैसे बात बोलथो बेटी हो? का ऐसी बात होगी? हैं? मोर घर, अगर तुम्हारा मोर पर विश्वास नहीं का, ये तो तीन जन लइका हे, अगर तुम्हारे पति देव स्वामी हो, तो ले जाओ बेटा हो। मोला कोई हर्ज नहीं, कहे सियाराम। अंतिम बात लगी, तीनों से जाग के, अरे रे रे रे। ए दीदी, देख दिया, कहे सियाराम। जय सियाराम। आज पहचान नहीं सकी कथे, चल मैया के जाबो बहिनी, चलो। ऐसे दौड़त के मैया। तोर से हजार पहला मांगत हँव माँ। तोर पैया पति आ माँ। हमरो पति ला लौटा दे वो रसोइया दाई। हमरो पति ला लौटा दे वो रसोइया मैया। हमरो पति ला लौटा दे वो रसोइया दाई। हमरो पति ला लौटा दे वो रसोइया मैया। ये बातचीत चलत रहे, वो डाल अत्रि मुनि राज जजमानी के वो पहुंचिस, कथे, या, ये तो बड़ा विचित्र हो भगवान। या, ये तो हमर घर रसोइया हे। या तीन तीन जन, चलो जाके पता लगाओ, हे सियाराम। हर एक बात ला बोलिस, दन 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 रहा तन, हाँ, पहुंचिस के सियाराम। हाँ, रसोइया के अंदर पकड़, ए, हाँ, आ गया या, ऐसे किस होता दुनिया बाप रे, लोटा पानी लेके दिस, अउ पानी लेके दिस तन का कर, हे सियाराम। पानी लेके दिस, कथे, ये गोड़ हाथ धो, वो कथे, ए, दे, दे। अइसे किहिस दाई हो, फट ले बाहर उत्तर दूर हलवा पूरी जोड़े रहय, अउ सोइया रहय बिताइस। इधर यात्री मन कथे, "ए ओ, एती, एती। ए मन कोन ए? ए मन कइसे आय? तीन झन आय हो। हैं? ए मन ए वो? ए मन ना, तुंहर बहू हे वो, तुंहर बहू हे।" यात्री मन से कथे, "तोर दिमाग खराब हे का? हैं? कइसे? अतका हमर उमर हो गे 80 साल के, अउ तें कथस हमर बहू, कहाँ के हमर बहू आय?" कहे, "सियाराम।" जय सियाराम। कथे, मैं कब्बू कहि गोठियाथों वो, मोर बात ल के तुमन रज नइ धरो, तुमन विश्वास नइ कर। ये देख, हमर तीन झन लइका हे वो, देख ले, कहे सियाराम। जय सियाराम। जाके देखी के, अरे, अरे, ये देख, ओहो, अइसे, ए अनसुईया, ये बात मोर समझ नइ आत हो। काबर? मैं लइका मन ल देखथों, 6-6 महीना के वो। अउ ते मन बहू के साथ यहाँ कइसे डबडे में भाग गे? कहे सियाराम। जय सियाराम। एक काम कर ना सुइया, ते दूध अउ पानी ल अलग कर दे सुइया, बस इही चाहत हों, कहे सियाराम। जय सियाराम। अतका बात ला बोलिस, आज माता सुइया रात अपन पति के चरण में जाके किहे, स्वामी प्राणनाथ, मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सब तो तेरा, तुझको सौंपता हूँ। क्या लागत है वो? आज देखो दाई हो, आज अपन पति ला साक्षी मान करके, आज सुंदर प्रणाम करके वही गंगा जल ला फिर पुकार, कहे, "माँ, आजा माँ, आज मोर रक्षा कर दे भैया, आज मोर पति देव सामने खड़े माँ, आज वो गंगा, जे तो रंगा में गिस, खाली हाथ वापस गइस।" हे मुरली मनोहर घनश्याम, जइसे के बड़े सभा में आज लाज रखे, उही प्रकार के मोरो लाज रखे। आजा, आजा कहे सियाराम। जय सियाराम। बहुत देरी से दर पे चरण में पड़े हो राम, बहुत देरी से दर पे चरण में पड़े हो राम, प्रभु आज आके बहुत देर कर दी राम, प्रभु आज आके बहुत देर कर दी राम। बहुत देर से दर पे चरण में पड़े हो राम, बहुत देर से दर पे चरण में पड़े हो राम। बहुत देर से दर पे चरण में पड़े हो राम, बहुत देर से दर पे चरण में पड़े हो राम, प्रभु रात आके बहुत देर कर दी राम, प्रभु रात आके बहुत देर कर दी राम। बहुत देर से दर पे चरण में पड़ी हो राम, बहुत देर से दर पे चरण में पड़ी हो राम, प्रभु आते आते बहुत देर कर दी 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 राम। सुंदर मजा करके आज भक्त की आवाज ला सुन करके आज परमात्मा रात साथ साथ प्रकट होके सियाराम। जय सियाराम। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं। लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगवर्णं शुभाङ्गम्। बोलो सच्चिदानंद परमात्मा की जय हो। ये ले दाई हो, इधर का करा अत्रि मुनि राज सुंदर मजा करके कहे, प्रभु, वाह, आज मैं तोर स्वरूप देखे परमात्मा, मैं कृतकृत्य हो गया। अइसे कि सारी बात के मंथन करे, कहे, प्रभु, तैं मोर वादा करे परमात्मा, आज वो स्वरूप ल दिखा दे प्रभु। कहे सियाराम। जय सियाराम। सच्चिदानंद परमात्मा कथे, अत्रि मुनि, वाह, क्या बात है माँ अनुसुईया। आज तुम दोनों की जोड़ी को देखता हूँ तो जगो, जाओ, मेरा आशीर्वाद है, तुम्हारा नाम युगों युगों तक ऊंचा रहेगा और तुम दोनों की जोड़ी सलामत रहेगा। ए मस्त सियाराम। जय सियाराम। ये ले दाई हो, आज परमात्मा रहा, अत्रि मुनि जबान दे रहा है, वो जबान ला आज पूरा करत हे। ओम। बोलो बाबा ब्रह्मदेव की जय हो। ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय हो। ये ले देखो, अरे वाह, तीनों स्वरूप ला खोल दिस। माता सोइया रातन कथे, बेटी हो, आ बोलना, अइसे कहिके ये देख लो, अगर एमे से तुम्हार पति देव स्वामी होही, तो तुमन परख लो। कहे सियाराम। जय सियाराम। आज अपन अपन पति देव कर गिस, कथे, स्वामी प्राणनाथ, हमला क्षमा करो। कहे सियाराम। जय सियाराम। कथे, सावित्री, पार्वती, लक्ष्मी, हमन तुम्हार क्षमा नहीं करन। अगर क्षमा मांगना है तो माँ, वो माता सोइया के अंगना में, ओकर चरण में जाओ। अगर ओकर जइसे महतारी हो जाए, जेकर हमर साथ आके गोरस पिए, जेकर कोरा में हम खेले, अइसे महतारी तुम्हार क्षमा करत ना, तो जाओ, हमर डाहर ले क्षमा। कहे सियाराम। जय सियाराम। ये ले दाई हो, तीनों महतारी आते दौड़े जाते, कहे, मैया, माँ, सुनो ना माँ, आज ना मैया, अब हमर से बहुत बड़ गलती हो गे माँ, हमला क्षमा कर दे माँ, तरिया पार में गली में, तो जगह जगह, हमला क्षमा कर दे। कहे सियाराम। जय सियाराम। खुश रहो बेटा, आनंद रहो, जाओ, मोर आशीर्वाद है। आनंद रहो। कहे सियाराम। जय सियाराम। ये ले दाई हो, अतका बात ल किहिस, ए डहर सुंदर आशीर्वाद दिस, ओ डहर नारद पहुंचत हे। अउ सियाराम के गा भैया, मेला लगे प्रभु राम। मेला लगे सियाराम के, मेला लगे सियाराम के हो राम। मेला लगे सियाराम के, मेला लगे सियाराम के हो राम। सियाराम के हो राम, मेला लगे प्रभु राम के हो राम। ये ले दाई हो, हमरो मन के पीला बत्ती जल गे दाई हो। हम मन ला एक अंतिम भजन के साथ आप मन से विदा पाना। कहे सियाराम। जय सियाराम। दाई हो, संसार में कोई नहीं रहना दाई हो। ये डहर नारद आय सुंदर, सब देवी देवता के प्रणाम करिस। आज नारद आय तेन आशीर्वाद पाइस। कहे सियाराम। जय सियाराम। केड़े दाई हो का? अरे आया है सो जाएगा राजा रंक फकीर। अब एक सिंहासन चढ़ चले एक बने जैसे। सब ला जाना है भैया हो। अगर कोई किरकिरी वाला मन कोई का झन रुकना चाही ना, वो लिख पढ़ के दे देव दाई हो, ताकि ओकर नाम ऊंचा हो जाए। जय सियाराम। जय सियाराम। तोला मोला ये हो। सबला जाना हे। फेर जाए के तोर कई बहाना हे। फेर जाए के तोर कई बहाना हे। तोला मोला सबला जाना हे राम। तोला मोला सबला जाना हे राम। फेर जाए के तोर कस बहाना हे। जवानी मा राम, कोनो ह जाथे बुढ़ापी काल मा, कोनो ह जाथे जवानी मा राम। जय सरस्वती राम ये धुन बजे हवन सिया हो राम। तुम्हारे गाँव में आके जाए हो, राम कथा ला सुना लेना राम। भैया मन ला राम राम, दीदी मन ला सीता हो राम। बाबा मन ला राम राम, सुखदाई मन ला सीता हो राम। नारायण नीत सिद्धतारे, आपे मोरे नाम हो राम। पहिले पारम रहिथो भैया, उर्मिला किरण मोरे नाम हो राम। ये छोटे छोटे लइका बताई, लाज लागे हरे लगे हो राम। नइ जानन तोरे भाव भजन ला, नइ जानन तोरे पूजा ला राम। जिंदगी के कई ठिकाना हे राम। जिंदगी के कई ठिकाना हे राम। दाई हो, ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं है। ये पानी फोटका के समान है, ना जाने कब ये फोटका फूट जाही। फिर जाएंगे तोर